ऑडियो म्यूजिक का वीडियो सबसे पहले देखने के लिए हमारे YouTube चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को दबाना ना भूलें। म्यूजिक बाय जय गुरुदेवा। अब की छठ माई के परब हम सैया संगे धूमधाम से करब हम। अब की छठ माई के परब हम सैया संगे धूमधाम से करब हम। कि धके सैया गाड़ी के हमारे सैया हो अवतार गुवाहाटी से छठी मैया के महिमा महान बा। सारा लोग हवे त माई के संतान बा। हई जगत जननी छठी मैया पूजत इनका के दुनिया जहान बा। छठी मैया के महिमा महान बा। सारा लोग हवे त माई के संतान बा। कृपा पार छठी मैया के सपना में अइली हमरा सैया के। साथे चली है हो मैया के घाटे बसवा के भंगी उखिया के मोल बढ़ी जाला सब दिन से ज्यादा। सैया मथवा पदौरा उठा के साथे चली है हो मैया के घाटे। रविंदर चौरसिया सजनवा हो ढेर दिन पड़ावता रे घरवा हो अनिल देहाती के सबसे पहले देखने के लिए हमारे YouTube चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को दबाना ना भूलें।